सेवालाल महाराज की जय। पंढरीनाथ भगवान की जय। गुरुवर्य रामराव महाराज की जय। गुरुवर्य ईश्वरसिंग भगवान की जय। राजा हरिश्चंद्र महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। हरे रामो रामेरो नाम मीठो छ। हरे रामो हरे रामो रामेरो नाम मीठो छ। नाम लीधे ठक ठाकुर चोर। वा, वा, वा। हे संत महिमा गण भुया पार। न हाये नामो। हरे रामो। ए नामेरी महिमा गण अगम। वा, वा, वा। संत सजन तरगे सजन। हाये नामो। हरे रामो रामेरो नाम मीठो छ। ए नामेरी महिमा गण अगम। ए संत सजनेरो करछ काम। अन आसे नामो। वारे वा जोडी। अन हरे राम रामेरो नाम मीठो छ। ए नाम दिकायत सप्त रामान। ओरे माई कोटी काढे सजन। राम नाम। हरे राम। आहो, भगवानेर नाम सज्जना हो। वा। नाम घेता कोणी वाया गेला, ऐसा जगी कोणी कोई सांभळे कोणती। ये जगेर माई। वा। भगवानेर नामेप ई संपूर्ण जग आणि संत सज्जन केगे छ। वा। कामामध्ये काम कोणी म्हणा राम राम। राम। भगवानेर नाम लेणू लागच सज्जना हो। हो। आज ये वास्तुशांती घरेर निमित्त, वा, ये ठिकाणी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वाह। ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जे जे सुसंसद्यात्म स्वरूपा देवा तुझी गणेशु सकल मती यथार्थ प्रकाशु मने निवृत्ती दासु अवधारी जोजी। वाह। गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओम नमो ज्ञानेश्वरो करुणाकर दयाळ। ओम नमो ज्ञानेश्वरो करुणाकर दयाळ। ओम नमो ज्ञानेश्वरो। करुणा करा दयाळा। तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी। कला कुसरी ज्ञेणे काही बोलितो वचन अति भाविका, एका जनार्दनी तुमचाच त्याची आस पुरवावी। तमारो दास छु भगवान। हे सेवालाल महाराज, तमारे ठिकाणी ये नगरीर माई म एक बामर हेताणी आयो छु। ओर जे सेवा छ, ओर जे सतबुद्धीती काई हिये जको भगवान, ये सेवान पार लंगायेरो काम छ। हाई तारो छ करताणी वो सेवालाल महाराज एन केच। सेवेसाठी सेवक झालो, लागलो निज चरणा। वा, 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 वा। सेवे सारू किरू सेवको, भगवान मारो मालक। सेवे सारू किदो सेवको, भगवान मारो मालक। ए डुंगर खोळा माई आयो दासन। ए वनी वनी दिटो कोनी सजन। आसो जन आयो चालको, भगवान मारो। सेवा सारू किदो सेवको, भगवान। आहो, सेवालाल महाराज की जय। वो सेवालाल महाराजेन विनंती करा, हे भगवान, तार सेवेर म आयो छ रे बाबा। वा। आज सेवा तारे कंती करन लियेर छ। हो। तार सेवा करेर छ। वा, वा। तू हमारो मालक छी, तू भगवान छी। झाडी पाडीर माई मारो समाज बेटो होरो छ। हो। वो समाजेर तार धावा कर रे छ रे बाबा। वा, वा। करन किये छ। आहा। सेवा सारू बणो सेवको। भगवान तारो मालक। सेवा सारू बणो सेवको। भगवान तारो मालक। ए जाने वने माई मांडो छ पाल। वाओ। समाजे सारू रात दन उचाल। बोल, बोल। गत जान बेटो चालको, भगवान। सेवा सारू बणो सेवको, भगवान तारो मालक। आहो, ई समाज झाडी वनेर माई, हो। डुंगर दडियार माई, खोळार माई बेटो छ रे बाबा। वा, वा। तार धावा कररो छ सेवा। आजो। कता बेटो होरो छी। हो। धासन आजो। आज ये वास्तु शांती छ घरेर। वा। हमार राठोड परिवार तार वाट जोरो छ रे बाबा। वा, आजो, आजो, आजो। सात पिढीन आयु केगो। वा, वा, 14। 14 पिढीन आयु केगो। कतरा पिढीन आयेवाळो छी भगवान। वाट देख रे छ तार। पतो छेनी। हो। चातक जैसा वाट पाय, जसो चातक पौर्णिमान पक्षी, चातक पक्षी अमृतेर वाट देखछ। हो। आणि वो चंद्रे सामू रात दन मुंडो फाडताणी वो प्रमाण ई मारो बंजारा समाज बेटो रो। सेवा तार वाट देखरो छ रे बाबा। वा, वा। करन किये छ। वा। सेवा सारू बणो सेवको, भगवान तारो मालक। सेवा सारू बणो सेवको, भगवान तारो मालक। दिन दुबाळो र आयो दासन। लंगडेन र टांग तू देन। असे कृपा रे द बाबा को। भगवान तारो मालक। सेवा सारू बणो सेवको, भगवान मारो मालक। छ रे। वा, वा। हो। आपणो बंजारा समाज। हो। आंधळेन आंकी दे द रे भगवान। देवळ बंद। देवळ बंद गो छ। लेंगी आपण। लंगडेन तू टांग दे द रे भगवान। देवळ बंद गो छ। वा, वा, वा। लेंगी लच मारो समाज। वा। ए भगवान। हो। ए आंधळेन दीन दुबळेर पाठीराखा तुझी सेवा। आजो। करन तोन हाक मारेर छ रे बाबा। वा, वा। करन केर छ। नाही। आज ई वास्तुशांती छ। ये वास्तुशांती, ये घरेर दोष जे वेणो, ये घरे माईर जे काही एखादी दोष वेणो, वो दोष काढे सारू आजेर दन ये ठिकाणी वास्तुशांती रो सज्जन। वा, वा, वा। का काढेर छ दोष? अनिष्ट प्रवृत्ती, अनेक प्रकारेर ओर माई सामुग्री लामेले छा। हो। वीट, दगड, वाळू, लोखंड, लोखंड, सिमेंट, सिमेंट, जे छे जको खडी, लाकड, वा। ए शेर एखादी, जर एखादी वावगो सामाईन आमेलो होणो, हो। घरेन दोष करच करताणी, आज ये घरे माईर दोष काढे सारू हाई वास्तुशांती सज्जन। वा, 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 वा। करताणी सेवेन हात उच करो एक वेळेस। करो, हा। उच हात। करो बाबा, उच हात करो। उच किदे हात सेवेन, सांभळो मारे घरे माय देवेरो आंगणो। उच किदे हात सेवेन, सांभळो मारे घरे माय देवेरो आंगणो। हरी हरी। उच किदे हात सेवेन, सांभळो मारे तांडे माय देवेरो आंगणो। हात सेवेन, सांभळो मारे घरे माय देवेरो आंगणो। ए हात उच करताणी मार हाक। घरे माई देव आयो छ आख। बोल, बोल। ओन देखान आयो छ पामणो मारे घरे माय देवेरो आंगणो। उच किदे हात सेवेन, सांभळो मारे तांडे माय देवेरो आंगणो। आहो, उगारिले हात जगी जाणविली मात। देव बैसले सिंहासनी, आले याचक पुरेन धनी। सज्जना हो। वा। आज घरेर माई देव बेसगो, मंदिरेर माई, घरेर माई आताणी भगवान बेसगो। सेवालाल महाराज बेसगो, सामकी माता बेसगी। हो। पांडुरंग आताणी बेसगो, साईबाबा आताणी बेसगो। हो। ये घरेर माई अन वो ठिकाणी उच हात करताणी हाक मारन सेन परिसरेर माई, तांडेर माई, गामेर माई, पै पामणेर माई, हा। हमार राठोड परिवार सेन आवाज देरो छ। वा। उच किदे हात सेवेन, सांभळो मारे तांडे माय देवेरो आंगणो। उच किदे हात सेवेन, सांभळो मारे घरे माय देवेरो आंगणो। ए देव बेसगे छ सिंहासने पर। ए आये याचक तृप्त वेगे बाक। काई कमी कोनी पडो पामणो मारे घरे माय देवेरो आंगणो। उच किदे हात सेवेन, सांभळो मारे तांडे माय देवेरो आंगणो। ए मंदिर माई आवगे छ देव। वा, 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 बोल। सिंहासने प बेसरोई जाव। अन हाक मारन केरो छ पामणो मारे तांडे माय देवेरो आंगणो। किदे हात सेवेन, सांभळो मारे तांडे माय देवेरो आंगणो। आहो, देव बैसले सिंहासनी, आल्या याचक पुरे धनी. वा। देव बसार दिने घरेर माई। हो। अरे बाबा, अधिष्ठान जो ठिकाणी मांड दिने। हो। आणि ओ घरेर माई सुख शांती लाभो, असो आशीर्वाद संपूर्ण आय जको पामण ये ठिकाणी हमार राठोड परिवारेन देरे छ रे बाबा। वा, वा, वा। मंदिरेर माई, घरेर माई देव बेसगे। हो। ऊच कोनी पै पामणेन हाक मारे, हाक मारताणी सेवेन आव। भोजनं समर्पयामि, भोजनं समर्पयामि। गोर गरीब दीन दुबळे सेन ये ठिकाणी तृप्तीरो असो भंडार, से जेवण करताणी तृप्त वेगेच बाबा। आणि ओ सेवेन वेताणी आशीर्वाद देरे छ, करताणी केर छ। वाह। घरे माई सुख शांती लाभ। वा, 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 बोल। अंतःकरण समाधान मांग। बोल, बोल। करताणी से जावेन रे सांभळो मारे। आता कीदे ऊचा सेवेन। सांभळो मारे तांडे माई देवेरो अंगणो। ए सारी समाज यावगो नातंड। बेसगो घरे अंग आताणी वाध। बोल हरि बोल। करताणी केरोच सेन बामणो मारे। तांडे माई देवेरो अंगणो। ऊच कीदे हात सेवेन। सांभळो मारे तांडे माई देवेरो अंगणो। ए संत माई माके गे छर फार। वा रे। दोई ठिकाणी सेवा उभो हेरो लार। वा, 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 बोल। चूक पडे दियेनी आंगणो मारे। तांडे माई देवेरो अंगणो। कद कीदे ऊचा सेवेन। सांभळो मारे तांडे माई देवेरो अंगणो। आहो, करताणी कियेच सज्जना हो, दोही ठाई तुका, नाही पडो देती चुका। वा, वा। दोही ठाई छ महाराज सज्जना हो, घरेर भार, घरेर माई। ओ ठिकाणी सेवालाल उभो रो छ, ये घरेर माई काहीच कमी पडे द्यावळो छेनी रे बाबा। हा। करताणी वो भगवानेर अधिष्ठान आज ये ठिकाणी ये घरेर माई वास्तु शांती निमित्तेती आज ये ठिकाणी असो घर बंधाय छ। वाह। असो मारो वाघ, असो मारो सजना, वाह। असो मारो हिरा। दिलदार, असो मारो हिरा। वाह। कोण कच याई? मार याडी कच। हो। मार भेन कच। वाह। आणि ओर जे अस्तुरी छ मार, ओर स्वतःर पत्नी कच, ऊ कच, देख राजा, हो। काई घर बंधायच कच मार वाघ। हो। काई आचो बंधायो बंगला ये मारो जीवनेरो पति राज सजना ये। ए हरि हरि, काई आचो घर बंधायो बंगला मारो जीवनेरो राज सजना। काई आचो घर बंधायो बंगला जय सजना। ओ, बाई केरी छ, काई आचो घर बंधायो बंगला, मारे जीवनेरो साथीदार सजना। आसो साजन, आसो सजना, मारो पतिराज, आज ई घर बंधाय छ दिताल की जेनेसरून मेरा घर है स्वर्ग से सुंदर, मेरा घर है स्वर्ग से सुंदर। असो स्वर्गेती बी सुंदर असो घर मार वाघ बंधाय छ, मारो पतिराज बंधाय छ। करताणी मोठापणेती कुण कच या? याडी भेने। भेने कच, याडी कच। भेन हेणु तो भाईन कच, देख मारो भाई आसो घर बंधाय छ। याडी हेणु तो मारो बेटा बंधाय छ। आणि पत्नी म्हणू तो पत्नी कछ, मारो सजना बंधाय छ या। आणि पत्नी जे वेळेस मुंडो फारन सेन किये, जना विशेष असो महाराज, ओ तांडेवाळेन अभिमान वाटछ, ओ घरेवाळेन अभिमान वाटछ। कारण किये छ, काई आचो घर बंधाय बंगला, मारो जीवनेरो साथीदार छ। काई आचो घर बंधाय बंगला। असो घर ये ठिकाणी बंधाताणी महाराज ये घरेर माई, आज ये पानशेवडी तांडेर माई एक असो मोटो पराक्रम करनाके है राठोड परिवार। वाह। करताणी महाराज ओनू कन भगवाने कन आपण आशीर्वाद मांगा आणि ओरे कारणेती ये कार्यक्रमेर निमित्ते माई आज ये ठिकाणी सत्कार करणेमा आवछ। कुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम। पंढरीनाथ भगवान की जय। सेवालाल महाराज की जय। किशन दुर्गादास राठोड ये बापू सामती 51 रुपया बहुमान आवछ ये कार्यक्रमेन। करताणी ये ठिकाणी स्वीकारणेमा आवछ। वदीन एक हातेती सेवालाल महाराजोन 1000 हातेती दिये। सेवालाल महाराज की जय। देखो सज्जना हो, असो ई ठिकाणी घर बांधेमा आवछ। हाई घर का बांधेमा आवछ? ओरे कन दया क्षमा क्षांती तेथे देवाची वस्ती। वाह। जेरे कन दया छ, जेरे कन क्षमा छ, जेरे कन शांती छ, करताणी हाई घर ए ठिकाणी बंधायमा आवछ। असे करताणी राठोडवार परिवारे प खूप सेवालाल महाराजेरो आशीर्वाद छ। करताणी किये छ सज्जना हो, काई आचो घर बंधाय बंगला, मारे जीवनेरो। काई आचो घर बंधाय बंगला। जको बाबा कीदो मारो लार। जीवनेरो मारो घणो आधार। बंगला बांधो छ आचो सजना, मारे पते देव बनायो। काई आचो घर बंधायो बंगला। ए जीवनेरो साथीदार रेणो र शुद्ध। ओरे माई भगवानेरो नाद। करताणी बांधो छ आचो बंगला, मारे जीवनेरो। काई आचो घर बंधायो बंगला। आहो, करताणी किये छ सज्जना हो, जेरे कन वास छ भगवानेरो, जेरे कन आस छ सेवालाल महाराजेरो, करताणी महाराज हाई कार्यक्रम ये ठिकाणी व्यवस्थित आणि असो करन घर बंधाय छ। करताणी बाबा शेवटेन केर विशेष म्हणजे असो की जर ये ठिकाणी निर्व्यसनी जर वेणो, व्यसनेर अधीन जर न वेणो, तो महाराज।